मोर चैनल विद्या राज सीजी व्लॉग में। आप सबो संगवारी मन के स्वागत हे फिर से एक बार नया व्लॉग में। संगवारी हो, आज हरे बहुत बड़े खुशी के दिन, मोर लिए बहुत ज़्यादा बड़े खुशी के दिन हरे संगवारी हो। और मैं जात हूँ वो खुशी ला आप मन के साथ बांटे बर, तो मोर वीडियो में बने रहो और मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट जरूर करहू संगवारी हो। तो आवा बने रहो और मैं जात हूँ और मोर साथ ही साथ में बने रहो और मोर वीडियो ला। संगवारी हो, मैं निकल गे हूँ अपन घर ले, अब हमन जात हन गाँव। तो बने रहो मोर वीडियो में। और आगे साइड मोर बेटा जावत हे और मैं पीछे पीछे जात हूँ, माँ साथ हावे, मतलब मोर रितु और मैं दोनों कोई जाबो घूमे ला, है ना बेटा? तो बने रहो। हम लोग बस चढ़ा जाने वाला है। ऐसे कह दे। हे भगवान। चलो बेटा, बस चढ़ा जात है, बड़े मम्मी ला, चाची ला, ऐसे कह दे। और बेटा भी नहीं खेलना लगी हो, मुझे चलो, अब मिलथन थोड़ा देर बाद। मैं कुछ नहीं गोठियाऊँ। फ्लावर, दिख बेटा, बाबू, रितु, देख। बाबू, संगवारी हो, त हमन पहुँच गए हन अपन मंजिल में। और ले डारे हन थोड़ा सा गुलदस्ता और फूल भी ले हन और पहुँचने वाला हन। आप मन बने रहो वीडियो में, देखो। मैं बहुत इंतजार की घड़ी खत्म हो गई है, मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ। बने रहो वीडियो में और कौन से का खुशी है तेला देखो। संगवारी हो, त ए हरे मोर खुशी, जेला मैं आप मन के साथ बांटना चाहत रहे हूँ। ए हरे मोर बहनी और ए हरे मोर छोटे से बेटा, जेकर स्वागत के लिए, जेला देखे बर, जेला मिले बर हमन आए हन अतना दूर से बिलासपुर। बेटा और मोर बहनी ला आशीर्वाद देहू संगवारी हो। और हमन ज़्यादा कुछ नहीं कर पाए हन डेकोरेट, काबर कि हमन जस्ट आए हन और 10-15 मिनट बाद ही ओमन आइसे, ओकर वजह से। फिर भी जो होइस बहुत अच्छा होइस, बहुत अच्छा से हमर बेटा के वेलकम करे हन। और आप मन देखत हो, आप मन भी मोर बेटा के वेलकम करत हो और मोर बेटा ला ये दुनिया में आए के बधाई देत हो, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। तो बने रहो मोर वीडियो में और का का होथे तेला देखो। संगवारी हो, सबसे बड़े खुशी होथे माँ बने के, और भगवान जी ह मोर बहनी ला माँ बने के खुशी दिस, एकर लिए भगवान जी ला बहुत बहुत धन्यवाद। ओकर से बढ़ के खुशी दिस मोला कि मैं बड़े मम्मी बन गेंव। एकर लिए मैं बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो। जिस दिन मोर बेटा आइस हे दुनिया में, वो दिन तो इतना ज़्यादा खुश रहे हूँ, इतना ज़्यादा खुश रहे हूँ कि मैं ह, मतलब, बता ही नहीं सकूँ आप मन ला। तो ये खुशी ला मैं सोचेंव कि आप मन से बांटों, ओकर वजह से मैं ये वीडियो ला बनाए हूँ। तो आप मन भी मोर बेटा ऊपर अपन आशीर्वाद बनाए रखो संगवारी हो। तो बने रहो मोर वीडियो में। अभी मोर बेटा के, मतलब, मुंडन होही, काबर कि 5 दिन में हमर ती करवाथे, ओकर वजह से। तो देखत रहो कि का का होइस हे। मैं तो मुंडन करवाइस हे तेला नहीं कर सके हूँ रिकॉर्डिंग, तो देखत रहो कि का का होइस हे तेला। संगवारी हो, त मोर बेटा के मुंडन के कार्यक्रम हो चुके हे और ओकर बाद ओकर नाना नानी मन ह ओकर पैर ला धोवत हवे। त ये हमर चाचा हरे और ये ह मोर चाची हरे, अपन नाती के पैर ला धोवत हे दूध से। ओ संगवारी हो, लेकिन ओतना टाइम वीडियो बनैया कोई नहीं रहिस ना, ओकर वजह से वीडियो नहीं बनिस हवे। तो ओकर वजह से मैं इतना बस ला डाले हूँ आप मन मोर खुशी में शामिल हो संगवारी हो। तो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। और आप मन मोर बेटा ल बहुत बहुत आशीर्वाद दो, ताकि मोर बेटा ह और मोर बहनी ह स्वस्थ रहे और मस्त रहे। तो संगवारी हो, मोर वीडियो ह यहीं तक है। आशा है कि आप मन ला मोर वीडियो बहुत अच्छा लगिस होही। कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो कि मोर वीडियो कैसे लगिस हे। संगवारी हो, मोर खुशी में शामिल होए के लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद और मोर वीडियो ला देखे बर भी बहुत बहुत धन्यवाद। अगर मोर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो तो लाइक करहू, सब्सक्राइब करहू और शेयर करहू, कमेंट करे बर झन भुलाहू। अभी के लिए बस इतना ही। राधे राधे, मिलथन नेक्स्ट वीडियो में।